हमारा कहे का माना है कि धन बढ़ जाओ मन मत बढ़े। जैसे शंकर जी के परिवार राम जी पूजैले उनकर बाबू माई बेटा बेटी ना पूजैले, कन्हैया जी पूजैले उनकर बाबू माई ना पूजैले। पावर परिवार में भोला बाबा पूजैले, पार्वती मैया पूजैली, कार्तिक जी पूजैले, गणेश जी पूजैले, छठी माई पूजैली, रिधि सिद्धि पूजाइलो, सब पावर भरल बा घर में। बबुआ गणेश जी के शुभ ला पूजाइलो। शंकर जी का ऐसा परिवार बा सभे पूजाता तो घमंड बा। हमने की यहाँ का बा, हमने की यहाँ बा के 3 भाई बाड़े, एक घर है ना, एगो तारा मामा के घर रह। काली भाई तो हम कुछ कहबा का बे भाई तो हद कोइले बड़ा यार, तू काहे का बोलत माई को सारवा कुछ कहूं तो रह क्यों होती है तो अनेक हाला कोई तरह तक कहीं। अब बड़का भाई एसपी हो गइले, मझले भाई दरोगा, छोटका भाई ये बात छोटका भाई जुगाड़ में लागो रहस बराबर। आ उ दुगो नौकरी करत सब बड़का एसपी आ दरोगा। आ जौन घरवा भई चरावता तौन बाह चढ़ा के गांव में घूमता। अरे कौन खोखला सका मरब के बिना सिरफे के बिगड़ के ठीक हो जेबो। ए बबुआ केहू डरे बोलत नहीं खे ओही में गाँव में घूमा तक देखो कहना जाना तकला बरोबरी तक गर्दनिया घुमा दे पीछे मैं घूम जाए। अब कुछ के कमी रह गइल बा, टाइम पड़ला पर आदमी इतना गोली चलवा दे कि खोखा बेच के राजा हो जाए। ये बबुआ हवा बहले बा गाँव भर बा के असलियत पता कब चलता जानता रहो जब दोनों दरोगा जी एसपी साहब रिटायर होके आइलू, सर्विस जमा कली हलू, पेंशन मिलता राज भोगत हलू, परिवार अलग अलग हो गई तो जौन घरवा हवा बंद रहे तो दौरी में गेहूं लेके जाता किराना दुकान पर। ए भाई तनी सुरती दी तो का का रंगबाजी नहीं के हो कतरा चुप रहो दोनों के दोनों हदे बेईमानी कोइले दोनों ही तो बेईमानी कर देला ओकरा बुझाता हो बेरा तने धीरे जाए उभड़ खबड़ बना तो चाका ऊपर लोके लगी। बरसाती धोइने बोलो आइए वो दौड़ा हो तने लय में चला चुटकुला भी कहा इस समय पर। यूली भाई से मत बतिया एवा बलमुआ के बात होई एवगा के तब होई। अब तो देखी जतना कलाकार लो हिट करता ढोढ़ी के गाना गावता खेसारी लाल जी हमारा गौले बबुआ ढोढ़ी मुदलर नहीं पियरी माटी से आई चक दे चहक गइले तले पवन सिंह पुदीना बेचले हम वो चहक गइले औरी तले खेसारी को लेके रह जा पुदीना हलुक में तरह बैगन लगले है बेचे तले वो औरी चहक गइले हां आ तले एगो गावते कि हौ वाला फील दो हाय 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 ना भी दो के छील दो। अरे बबुआ छिलाइलर ल तले एगो ढोका लागल लग रे छिला गइल फिर जाम मत जाओ तले उ जाके उहे चट देलो से ढोणी चटना बस हिट क गइल। एगो औरी हमर भाई लोग करले हका नाम पर ल अनिकेत बहुत ज्यादा डिस्टर्ब तू रहत सरवन ये तहर दादा लोग करले हैं जोन गिरा के ढालर ले जना के ढेला बाबू अच्छा तो स्टील के ढेला भाई बगल में प्रोग्राम रहे विकी बलमुआ स्टील के गोर लागल बहुका जाने की ढेला भाईवा ढा जालस मंच पर उ कराह तर लोग जन की अदा करता रहे लइका फूल बिगतल सब लइका फूल बिगतल बलमुआ कैसन मिल बा फूल ठीक बा। अरे का को ये सखी एकदम महा पगलेट मिलल हम सुनत नहीं कान चालू भी है ये कौन मतलब कि बोल रहे गाड़ी ये सखी रात भर में कोई किस्म के बतियावे लो बलमुआ के बारे में कहा ना कोई बलमुआ काजी राउर आदत ठीक नहीं के चुमा मांगो तनी तो चॉकलेट धराओ तनी और न तो हम ढोड़िया पर आमलेट बनाओ। अरे बलमुआ अलगे बलमुआ हमें दादा देखिए कुर्सी में ठेकी हम तो हम नीचे नजर आए पाकी में उठ मारले ढाइया मौत ये बलमुआ दोसर चीज हमें ये 5 मिनटा बलमुआ ना हमें ये बलमुआ लाग जाए तो फिर भोला जाले कि कौना काम में बानी हम बोला बलमुआ
दादा मुठ मारबो कंडोम ले बड़ो पगले बड़ा सका रे औगे कहता रहे हुए हेलो तू कल निमन बात कह है मैं हेलो ओए बोला बोलो मैं के दियल बता रे कहू बोलो हैं ए? लेबो हां ओ के गन केवल हो जाला खड़ा होला एक आदमी बोलेला टावर बा टावर हमार मोबाइल चेक करो टावर बा देखी तार मोबाइल और टावर बा पाइट खोल दो देखा तो पता ही देखा राजा जुली हो मुंडे में बड़े रह जा तने सीधा कॉल तने पॉइंट की स्थिति खराब बा जानता कि ढीला नहीं पड़ देखो पॉइंट बहुत ही है हेलो